संजू सैमसंग भाई के दुए के मूड चलेला ना तो एकदम टॉप के परफॉर्मर रही है ना तो इनका के टीम से निकाले के बाद चले लगी इनका करियर खत्म हो गई। इनका अगर देखल जाए अभी आयरलैंड में 2 मैच में फ्लॉप कइले। इंग्लैंड की इनकर जो पहला T20 बा में आउट होके के एगो पैटर्न देखल गई रहे। इनका जो बैटवा पर बॉल लागत रहे चट चट बाजत रहे, लागत रहे कि इनका अंदर कॉन्फिडेंस नहीं के मतलब दू मैच में तो खाली रन ना बनल। अभी तो वर्ल्ड कप जीता के आइल बड़ा अतर में कॉन्फिडेंस एकदम खत्म हो जाता है। ऊपर से एगो टेक्निकल फॉल्ट देखे के आइल इनकर बैटिंग स्टांस में काहे आउट भइले अगर पोजीशन अगर देखल जाए नो इनका साथ एगो दिक्कत है, पूरा कमिटे ना करले। ये 4 गो पीछे इमेज बा। ये जे पहला इमेज में देखल जाए बॉलर अभी जस्ट लोड करता, इनकर फुट के पोजीशन देखल जाए ए जे लॉक बा। दूसरा पिक्चर में देखल जाए बॉल छूट गई बा तब भी जन फुट के पोजीशन बा ए जे बा। तीसरा अगर मैं आ चल जाओ तो एजा बॉल लगभग शॉट खेले वाला बाने, एजा इनकर बैट बल्ला आ रहल बा, इनकर फीट के पोजीशन ए जे बा। अब बताओ जाए कि इंग्लैंड में स्विंग कंडीशन में एक ही जगह रहला से काम चली। ओकरा बाद लास्ट में देखल जाए लास्ट जब शॉट खेलियो देले बाने तो वो इनकर एजे बा, पैर हिलते नहीं खे। आ ई बात प्रॉपर प्लानिंग इंग्लैंड के पता रहे। अगर याद होगे तो जस्ट एक बॉल पहले नु जोन पॉइंट वाला फील्डर है नु का हल्का सा बैकवर्ड पॉइंट में डालल गई रहे कि बॉल में थोड़ा सा लेटरल मूवमेंट होखेला इंग्लैंड में। आ इनकर जन बानू जोन बल्ला बानू इस शरीर से बहुत दूर ई हेजा, जैसे एजा जनरली का बॉल हेजा बानू बल्ला हेजा चला देता रहे, बल्ला हेजा चलावता रहे जो कि शरीर से ही बहुत दूर हो जाता। और शरीर से दूर रहला के कारण का होखेला नो जो स्विंग बाउ कंट्रोल ना होखेला, बॉल के पीछे बॉडी ना आवेला, ओकरा चलते बॉल हवा में जाला। इनकर मनो रहे हवा मारे के, लेकिन ए में का होई कि एक आध गो खोचा से रन आ जाए लेकिन आउट होके के चांस बहुत ज्यादा बढ़ जाला। आउट होके के चांस स्लिप में कीपर भी ना तो बैकवर्ड पॉइंट ना तो थर्ड मैन अगर तनी ऊपर खोचा लग गेल तो तनी मुनी इनका फिट मूवमेंट बढ़ावे के पड़ी। खाली हैंड आउट आई कोऑर्डिनेशन से इंग्लैंड में ना सर्वाइव कर पाई है। ई मटिया पलीद हो जाए इनकर हाथना शरीर से दूर ना खेलल जाला। इनका हल्का सा बॉल के लाइन में बॉडी ले जाएगा चाहिए, हाथना दूर कहीं भी फिट मूवमेंट देखल जाते ना तो बैक ना तो फ्रंट फुट पे बने ना तो बैक फुट पे बने, ई बीच में बने। ये सबसे क्रिकेट के खराब चीज मानल जाला कि या तो तू शॉर्ट बैक फुट से खेला तो फ्रंट फुट से खेला, तार वजन वेट ट्रांसफर तो एक जगह होके चाहिए। ई सबसे खराब कंडीशन मानल जाला, स्पेशली स्विंगिंग कंडीशन में नु ये बहुत खराब मानल जाला। वो जब भारत के सपाट पिच नहीं खे कि हैंड आई कोऑर्डिनेशन पर तू दम देता रहा चौवा छक्का 100 बॉल तो इनको हिलत नहीं के गिरत तो रोड से निकल जाता। वो जो लेटरल मूवमेंट होकेला इवन जो बॉलर बनाए नो महमूद इनका हो जाता वो दिन लेटरल मूवमेंट मिलत रहे, हल्का सा स्विंग इनका लास्ट मोमेंट में मिलत रहे, गिरला के बाद बॉल कांटा बदलत रहे। अगर एगो तो 7 बॉल के प्रेशर रहे ए चलते लोग समझ गए लोग इनका के बाहर बॉल दिए छटपटाइल बने पक्का शॉट मरबे करी। देखल जी इनका के ऑफ स्टॉप के चैनल पर बॉल दिए बा एकदम कि मारा तू आ वो जब पैर मूवमेंट इनकर होकेला ना पहला 5-6 बॉल पे इनकर बढ़िया फुटवर्क ना रहे, पूरा इनकर पैटर्न हो इहे पैटर्न के एक्सपोज कर दिलस इंग्लैंड। आ वो जो सफल भी हो गई, कभी कभी सफल नहीं हो सकता है खोच वाला के ऊपर से निकल जी तो चौवा चल गई तो बॉलर अपन फिर प्लान बदल दी। लेकिन कभी कभी क्या होगा कि प्रॉपर कोनो बैट्समैन के अगेंस्ट प्लान बनावल जाला और वो में ट्रैप हो जाला जो उनकी संजू सैमसंग ट्रैप हुई। 2-3 गो फैक्टर है। पहला फैक्टर इनकर पहला 5-6 बॉल में फिट मूवमेंट ना होके वो देख ले कैलकुलेट किया इंग्लैंड। दूसरा फैक्टर है इनकर जो बॉल 6-7 बॉल खेल चुके मैंने रन नहीं खेल तो छटपटा के मरबे करी है, दूसरा फैक्टर है। तीसरा रहे कि ऑफ साइड के जो बॉल होकर उनका कोई ड्राइव खेले जाल है अनकमिटेड ड्राइव, ना तो बैकफुट पे इनकर पूरा वजन है ना इनकर फ्रंट फुट पे पूरा वजन रहे, उहे खेले जाए तो बॉल हवा में ए चलते पॉइंट के फील्डर के तनिमनी शिफ्ट करके बैकवर्ड पॉइंट पे भेजल गई। और चौथा बात ये रहे कि 2 बारी स्कोर निखन को खेलते इनकर कॉन्फिडेंस डाउन हुई तो और तुरल जाए इनका शॉट में वो जाने ना। हमारा हिसाब से अगर इनका इंग्लैंड या फिर कोई भी स्विंग कंडीशन साउथ अफ्रीका में जी न्यूजीलैंड में जी कहीं भी चाहनो तो हल्का से इनकर फील्ड जो फुट मूवमेंट बानो ओकरा करे पड़ी इनका बताए पड़ी कि हमारा या तो फ्रंट फुट से शॉट खेलो ना तो बैक फुट से खेलो। वैसे आधा अधूरा से काम गबड़ा जी असही टीम में हरा के लेकर लाइन लग गई बड़ा से चलते होत का बा कि 2 मैच के खराब खेलते तो लागत है सदियों से खराब खेलल बा ओका के निकाले हो जाता तो निमनी का बच के रहे पड़ी। बहुत शानदार प्लेयर है, मैन ऑफ द टूर्नामेंट रहल बा।